करजो। पैजिन माया माया रे गुरु माया येत रे। गिरी यानी देविल्या ओम सोमनी बीजा ओमनी याट रावूजी। दोळ बांधानी मेलडे राजा जुनिया राण्यार भाडी, राजा सतरे सिंगे मरी राणी सगरावंती मेलडी ना राजे भाई वो। पैजिन सिंध मेळानी शिकोतरे नायक न राजे मरी मेमा पडनी नायक ने वो। किल्ला कोट दे राणी कतेन राजे ये गाडी पिछाडी ना मोर बंधारे। पैजिन गादी ना मरदे तेके तलवार नादनी गडगडिया भाला नाकवा मन्यावो। बाला डांडी ताबा मे धरना रोल्या आयो तो नालबंदी। गडगडिया बाला ताबा मे धरे वाघ करके टपकारे छोडे जादू टोना टोकर तिन मारे। पैजिन बोई यातरे बोई पातर ने जायला यो तो खवा मन्या भाई वो। गना दना बाद में काशी पडका ये गडाने जानू जायला दने परत लवाने जानू। 12 न 12 24 वर्ग ना तब न खपनी जातरा रे कवा मन्या तर दरबार में। बैजा दर ले जावीने गना दन ढेरना जमान ढेरे बन गया यो ती दीना दरबार में भाई वो। मनीन चाला चालल्या नोगदन वाडी चाली रांडी मुंडीनी माया अंडा नागर वे। नोगदन कुडिया रे चाला भाये येवता खवा मन्याने या कमारान चाला वो। गनादन बनी ग्या, गनादन दस्ते रुमाल उडी ग्या रे कवा मन्या तारवाला। पण जानू जानू ल्या नोक घन टांडा पाच घर बाईना कुटिया रे चाला वो। बगल न झोली मारिल्या चिंतामन पावडी ताबा मेलडी। बैजा दल जावीन पग मे वायुनु लाकीन चाला येवता खवा मन्या ना करता वो। नोक घन टांडा बगल ने झोली मारी। बाई मा खवा मन्याने या गमारान लागा रे। बहिजीना खवा मन्या जिनी धरलेल्या 12 ना 12 24 वर्गल्या खवा मन्या तारा दरबार में। अरे तू दिवो लगाडी र्या अगरबत्ती वाली र्याले। बहिजीना धरले जावीन पण भक्तिवान डोयान दिखतो नाही रे खवा मन्या वो। बाल बाल में कोने रमाडतो नाही रे, रोम रोम में कोने धडबडावतो नाही। पाच पागडी नाकावा में कोण बांधतो नाही ल्या येवता खवा मन्याने वो। बैजिन चाली चाली गई जवानी चाली गई येवता खवा मन्याना राज में वो। कोण मा खवा मन्याना करता, कोण बगलने झोली मारतो नाही ल्या चिंतामन पावडी, कोणे विराजतो नाही ना दादा रे। पण जाईसे आज नादने काले खाली आत यावात जोन कोरे खवा मन्या येवती जागोन उचावो। हवत गना तपना कब बनी ग्या। बाई म तपना कब बनेला 5 रुपये घे येवती जागोन उचारे। नको नको रे खवा मन्या, एवढं तोडी दुश्मन बनू नको रे दादा हमारा दिने। चाली गई चाली चाली ल्या जवानी चाली रे। तारा दरबार में एकलो ज केवढो तर नंद देवडे समाई मुकू भाई में। एकलो घे तुने केवढी दिवा अगरबत्ती करू रे खवा मन्या। गना दन बाद में जेवढी मरी धनवाडी गमा बंदी करील धीमे। एवढी नको धनवाडी बाई बने डाय डिगरा। बाई मरा खवा मन्याने या गमारी राना भाई। तरी विक्रम वकारो दतो नाही रे खवा मन्या तू। नको नको रे खवा मन्या, एवढं तोडी दुश्मन बनू नको रे दादा। तू तर येवती जागो पर तर महापूजानी टेक लगाडी चाली जायलो छे। मिरियो चाली गयो। येवती जिना दरबार में महापूजा खाईन चाली जातो रे पराई पांढरी परेवो। आज घर घर न दार दार नाथ आई ग्या। वंजरी दलया एकला बटो नंदा देवळ कमाई ल्यायो तो खवा मन्या भाई वो। बैजना महापूजा खाईन मिरिया लोंढा चाली ग्या तर दरबार मतीने। मनीन नवीन राजा नवीन प्रजा। वरोपण करान जानुल्या खवा मन्या तारी पायना पायनी। चतु सत्य दर्शन दतो वनारे। बोलणी खुल्ली गाठ मारतो वनारे खवा मन्या। डगडगना हिसाब मांडजो नको मन। अंदरना पान खोलजो, अंदरनी दुनी चाला दजो रे खवा मन्या। डगडगना हिसाब मांडजो नको, बगले बगले नादन माने लावजो नको। चाब चाबी नादन माने लाईन पायदो नाही रे खवा मन्या। आज दन वाडी रासे आई तरा चरण आईल्या। कृष्ण मरण जावा दजो नको। बैजना दलल्या, बै मरी माया माया तू गुरु माया। यंत्र गिनी देवील्या मरी देवी वो। किंतु लाल पितांबर कसोट बांधती नाही दामलिया कुकु नाम राटे किंबळती नाही ओ। चाले तो कुकु ना पाऊल किंबळती नाही। तसा वंजा बांगे किंबळती नाही बालक राणा मजारो मरी देवी वो। बैजना दल जावीने चापा चापी नोंदन माने। एक गवान में चारा नहीं भगोने एक कैसा में पानी नहीं लो। बैजना बाई बाई ना मजार बे बाई बना नादन मानुगी जायला। पण भाई सुकरूने जिनी दलल्या। अंदर न पान कोण खोल तू नाही लांब रखवा मन्या न करता भाई। बैजना तेरी दांडी दिन हाक कोण मारतो नाही ला येवता खवा मन्याने हो। अंदर ना कलेजा भूमी राणी ज्योत जतरी सत्य चालती वनार भाई हो। डगडग ना हिसाब मांडजो नको। बरबल चालतो रजो रे खवा मन्या। जतर अंतर न पाना तू अंतर दिन खोलतो वनारे जिनी दलल्या। सारंग नी ज्योत जय सारंग चालती वनारे। ते बरबल्ले दर्शन दतो उभो रजो भाई हो। वतरी डोयानी दार किम लागती नाही रे खवा मन्या तर पायना पणगट बर भाई हो। तीन दिन तीन रात नव नांद चाली री तर दरबार में। तरी बी किम वकार पुरतो नाही तर नंदा देऊळ में। सुवातनी कमी पडी गई रे खवा मन्या तूने रे भाई। सबर एवढा चापा चापी नो दन महानु गाडी रो। सबर एवढा डगडग नो दन महानु गाडी रो रे खवा मन्या भाई हो। अंतर ना पाना किम खोलतो नाही। तरी डेरी दांडी किम उकटी नाही रे खवा मन्या जिनी दलल्यो। तुझे बोली सत काल पाणी म लाटी मारी दो भाई हो। वत्र पाणी ना बागे करी लोल्या खवा मन्या। जे पाणी म लाटी पाडतो वनारे पाणी ना बाग करता बराबर जो तू वकारा। जपुर तो वनार तरी सारंग चाला दजो। बैजा डग डग नाही साबे मांडतो नको भाई। तुझे बोलीसे, तुझे न्याय तैसे, तुझे तपशिले ठोकीसे। लाखो लाखो ल्या नौको घन तांडा पाणी म लाटी मारो भाई। तू दंगे पट्टा खोसी न जावो। बैजना पाणी निदार वंडालू पायजे नाही रे खवा मन्या पाणी निदार। जे तू संग लईन यावतो वनारे, त चालतो रजो रे जिनी दळले जावीने नवा नाल बंदी गादी नमर देवो। एकलाज अर्जुन कै कै लागेली, 12,000 पडियार याद जोडी रो तिसरा। मस्तके टोकी रे रे खवा मन्या तारा करता भाई हो। गणादन झेम लागली येवता खवा मन्याने येवता 12,000 पडियार ने वो। एकलो जे झाडी प जोडी करी रो तो दिवा अगरबत्ती लगाडी रो भाई। पण भाई देव रामदेव डोयान दिखतो नाही भाई वो। मनीन मन लागतो नाही रे, खवा मन्या तर दिवा अगरबत्तीने मन लागतो नाही भाई। सुपाय दो रे खवा मन्या तरी झाड ई झाड प जोडी करीन सुपाय दो। गाम गाम देसा देस डंकानी चोट पर। बाई म खवा मन्यान मिरिया देखता ज मरा डोयान धार लागस भाई वो। एवढी खात तालनी दामोदरी दरी ने बढो मे। बैजा दलल्या एवढं सोन धक्का ददा पैसा नी पामरे सुकामनी। ज मरा देवा रामदेव नैला वसु कामनो एवढं दैवते पूजीन मारो मारो। हो तमारी झाली झाली, पण मारा बाल गोपालनी या यतीम एवढो धन माने उगाडणारो नाही मेवो। लैने याऊ डंकान चोट पर निशान मारू। मर खवा मन्यान घर कारणे बलायलो भाई मे। जे सत्य पडियारनो धर्मे, जत्र इमान एके बनेलो वनारे। जत्री धनवाडी दार मिरियाना पाछे उभी बनती वनार ल्या खवा मन्या भाई वो। जतो घरनदार छोडी न जातो वनारे नाही। घरनदार घरनी कडी वंडाली न जाणारो नाही रे भाई। मे मरी नंदा देवणी पायरी छोडी न जाणारो नी। ज यवाज धर्म बांधतो वनार, यवाज न्याय बांधतो वनार।